इतना जहर भरल बा काहे मिजाज में, बोलेला तीत मरचाई हर एक बात में। इतना जहर भरल बा काहे मिजाज में। आज ही बड़ा विचारणीय प्रश्न हो गइल बा। आज एकर देन कहीं न कहीं आगे सुनी कि सुखवा खोजत खोजत में गइला तो खुद बिलाई, हसल घुमल खाइल खेलल कैसे के सब भुलाई। कि टीवी फ्रिज कूलर में गइला तू आजुराई, धरती से आसमान ले सगरो दे छकाई। एक टुम तबतियाला मोबाइल बा हाथ में, इतना जहर भरल बा काहे मिजाज में, बोलेला तीत मरचाई हर एक बात में।